तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बानी पति पत्नी के बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट खतरनाक मीटर छठ पूजा स्पेशल भोजपुरी संग। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। भैया एगो बात रउआ सबसे कहल चाहब कि आज नवरात्र में हमार बहुत वीडियो कम चढ़ रहा है, ऐसे कि थोड़ा नवरात्र व्रत में हमें रहनी है, ऐसे थोड़ा हम वीडियो ना बना पाओ नहीं, खातिर रउआ सबन से क्षमा चाहतनी। एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा, और रउआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारे चैनल पर आ गए तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। कहीं से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले। भोजपुरी में रउआ जैसन भी गाना लिखवाल चाहतनी, चाहे ट्रैक पर होके, चाहे नया कंपोजिशन होके, चाहे रउआ अपने मन पसंद के कोनो भी फरमाइश के हिसाब से गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे छठ के गीत, चाहे रउआ अपने मन पसंद के कोनो भी मीटर लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा था, गाना पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का आज के लय बा, का आज के धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। यही छठ पूजा के दिने एगो पत्नी अपना पति के लगे फोन कैले बड़ी, उनकर पति दे मस्कट में बाड़े। देखी कैसे का कहतरी कि जल्दी आ जा हो, जल्दी आ जा, जल्दी आ जा हो, जल्दी आ जा, जल्दी आ जा हो, जल्दी आ जा, जल्दी आ जा, छोड़ी के मुस्कुट राजा जी, तू करिह हमारा संगे अब की छठ राजा जी, तू करिह हमारा संगे अब की छठ राजा जी। धल गाड़ी हो बात यारी, धल गाड़ी हो बात यारी, धल गाड़ी तू आज झटपट राजा जी, कि धल गाड़ी तू आज झटपट राजा जी, तू करिह हमर संगे अब की छठ राजा जी, तू करिह अब की संगे हमारा छठ राजा जी। तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आइल। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एक म्यूजिक बनवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। रुआ के बिल्कुल अच्छी चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में थोड़ा मिस्टेक होता, ऐसे सुबह सुबह के टाइम में भैया यही में 9 दिन के व्रत से हम आज उठल बने, तो थोड़ा हमके गाँव में कोनो मिस्टेक बोलो तो भैया क्षमा चाहतनी। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सब सहमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।